नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। न्हापां सम्यक सम्बुद्धयात वन्दना, वथें नं तुं गुरुवर भन्तेत नं वन्दना, अले वथें नं तुं थः सहोदरपिन्त आयु आरोग्य कामना यानाच्वना। श्रद्धालु उपासक उपासिकापिं, थौं नं झी थ्व लच्छियंकं बुद्ध विहारय् धम्मागार धम्म हलय् वयाः थ्व एक महिना तक झी धर्मदेशना न्यना वयाच्वनागु जुल। थौं गुंलाया लास्ट दिन अन्त्य व धायेगु मतलब थौं लास्ट दिन खः। थौं चाहिँ जिं बाखंया मातृकासय् कयातयागु खः अधिष्ठान। झीसं न्यनातःगु दु, थौं नं ब्वनु हे खः, दशपारमिता ब्वनु नं खः। व दशपारमिताय् आठौं पारमिता धायो अधिष्ठान पारमिता। अधिष्ठान पारमिता धायेसाथं झीसं सीकेमाः अधिष्ठान पारमिता छु खः? भगवान बुद्ध नं, भगवान बुद्ध जुइ न्ह्यः बोधिसत्व जुयाच्वंगु अवस्थाय् व बोधिसत्वपिन्सं यक्वं पारमिता पूवंकातःगु दु। पारमिता पूवंमंकागु जूसा भगवान बुद्ध नं थःम्हेस्यां जक मखु कि गुलि गुलि बोधिसत्व जन्म जुल, उ दक्वस्यां नं अधिष्ठान, छगू छगू अधिष्ठान पारमिता पूवंकातःगु खः। व हे जूगु कारणं यानाः थौं अधिष्ठान पारमिताया बारे जिं उकिया बारे छुं बाखं कने धस्वानागु खः। अधिष्ठान पारमिता धायेसाथं छु खः धाइबलय् आः छगू कथं स्वयेगु खःसा अधिष्ठान पारमिता धायेसाथं झीसं थुसि एक महिना तक बाखं ला न्यं वयाच्वना, तर झी गुलिं गुलिं एक महिना तक वल, छगू लक्ष्य पूरा याये धयाः बिहारय् वयाच्वनागु खः। आः जि एक महिना तक बिहारय् वनाः बाखं न्यने धयाः वयो, ग्वःम्ह दइ, 10-12 जना दइ। व नं छगू अधिष्ठान हे खः थःपिनिगु। आः जि छिकपिन्त छगू चा चिधंगु बाखं छगू कने। छगू अवस्थाय् छम्ह भिक्षुया थ्व बाखं खः। छगू अवस्थाय् श्रावस्ती धाःगु थाय्, श्रावस्ती धाःगु थाय् मसानय् छम्ह भिक्षु दनाच्वनीगु अवस्थाय् दनाच्वनी, तर व भिक्षु ची व चायागु पात्र छगू ज्वनाः च्वनाच्वनी अवस्थाय् व भिक्षु अन छाय् दनाच्वनी धाइबलय् चाहिँ जि गुबलय् तक अरहत जुइ मखु, उबलय् तक जि थ्व मसानय् न्ह्यःने दनाच्वने धयाः व छम्ह भिक्षुं अधिष्ठान याइ। व नं छगू अधिष्ठान पारमिता हे खः। आः व अधिष्ठान पारमिता यात व भिक्षु छम्ह मसानय् न्ह्यःने दनाच्वनी। गुलि तक दनाच्वनी धाइबलय् न्हापांगु वर्षय् चाहिँ दना दना व भिक्षुं छु सोचे याइ, दनाच्वनाः न्हापांगु वर्षय् थः प्रव्रजित जूगु गुण लुमंकाः, न्हापांगु वर्षय् व प्रव्रजित जूगु गुण लुमंकाः दनाः अधिष्ठान पूरा याइ। हाकनं दोस्रो वर्षय् अधिष्ठान पूरा आः गय् यानाः याइ धाइबलय् दोस्रो वर्षय् नं व भिक्षु मसानय् न्ह्यःने दनाच्वनी अवस्थाय् छम्ह छम्ह उपासिका धायेमाल, छम्ह उपासिका वइबलय् न्यनी, व भिक्षु सुम्क व मसानया न्ह्यःने दनाच्वने अवस्थाय्, आः व भिक्षु न्वं ला वइ मखु, सुम्क दनाच्वने अवस्थाय् व उपासिका छम्हस्यां न्यनी व भिक्षुयात छ पाका खः ला धयाः। तर व भिक्षुं छुं नं जवाफ प्रतिक्रिया बी मखु। अले हाकनं मेगु दिनय् व भिक्षुयात व भिक्षुया चियो चायो पात्रय् दुरु जाय्‌का बी। व दुरु जाय्‌का बी धुंकाः व भिक्षुं नं चाहिँ हाकनं छु धाइबलय् जिगु पात्रय् दुरु गात धयाः न्वं वाइ। व भिक्षुं नं न्वं वाये धुंकाः आः ला दुरु गात धाल। अले व भिक्षु हाकनं अधिष्ठान थःयु गुबलय् तक अरहत जुइ मखु, उबलय् तक अन थें व मसानय् दनाच्वनेगु धयागु थःयु अधिष्ठान पूरा मवंक च्वनाच्वनेगु खः। आः अधिष्ठान यात ला दना हे च्वन, च्वन। अले हाकनं छु जुइ जुल? व भिक्षु थःयु अधिष्ठान यात दना, दना, दना च्वंबलय् अवस्थाय् व भिक्षुयु संकल्प धायेमाल छगू अधिष्ठान पूवंकेत थःम्हस्यां याःगु अरहत मार्गय् लाभ जुइ। व धाइ छु धाइबलय् अधिष्ठान धायेसेंलि झीसं अधिष्ठान, अले व भिक्षु अरहत ला जुइ, तर निर्वाण जक मखु, धर्म व धर्म प्रचारया लागि बुद्धया श्रावकपिन्सं यक्व नं अधिष्ठान यानातःगु दु। व ला झीसं सि हे स्यू। तर व हे श्रावकपिन्सं व अधिष्ठानत क्वातुकेगु लागि जन्म जन्मान्तर तक थःम्हस्यां यानातःगु अधिष्ठान छु जुइ जुल? व हे लुमंकाः सारिपुत्र महास्थविर भन्तेयागु बाखंलय् दुचाःगु जुल हला। आः हाकनं छकू, अले व थें नं तुं हे छु जुइ जुल हाकनं सारिपुत्र महास्थविरया छगू जन्मय् छु जुइ जुल? न्हापाया जन्मय् सारिपुत्र भन्ते चाहिँ छम्ह राजा जुयाः जन्म काइगु जुल। राजा ला जुइ, तर राजा जुयाः जन्म काये धुंकाः राजायात छगू लत परे जुइ धायेमाल हला, लत धाइगु। थःम्हस्यां आः झीसं पञ्चशील काइबलय् सुरामेरय धाइ नि हला, व हे लत परे जुइमाल धायेमाल। अय्‌लाःया लत परे जुइ। थःत अय्‌लाःया लत परे जुइबलय् थःत होश मरय्‌बलय् थःम्हस्यां व राजां थः काय्‌या ला हे नया छ्वइ जुल का हला। अथे जुइबलय् अले गुबलय् होश वइ व राजायात, अले व राजां नं छु धाइ, आः निसें जिं गुबलें नं थ्व अय्‌लाः थ्वँ छुं नं त्वने मखु धयाः अधिष्ठान याइ। अधिष्ठान यायां यायां गुबलय् सारिपुत्र चाहिँ थः न्हापाया जन्मय् व अधिष्ठान यानातःगु खः। गुबलय् तक सारिपुत्र भन्ते जुयाः नं व न्हापाया जन्मय् राजा जुयातःगु खः, व अले अधिष्ठान यायां यायां सारिपुत्र भन्ते जुयावल। उबलय् तक नं अधिष्ठान यानातल धयाः थ्व बाखनं कना तइ। आः झीसं थ्व बाखनं छु थुइका काये फइ धाःबलय् अधिष्ठान गुलि तक क्वातुकेमाः, गुलि तक थःम्हस्यां मेहनत यायेमाः धाइबलय् झीसं ध्यान ला च्वनी, दान बी, ध्यान च्वनेबलय् नं झीसं आः मिखा तिनाः सुम्क च्वनाच्वनी, छुं सः वइबलय् मिखा कनी ला थःयु अधिष्ठान ला अन धाये स्यन नि हला। व हे जूगु कारणं यानाः न्हाचः धाइथें मसान घाटय् व छम्ह भिक्षु दनाच्वंगु धाइबलय् झीसं आः थौंकन्हय् ला मसान धाःबलय् ला न्हापा जक जूसा मसानय् धाःबलय् सुं नं वने फइ मखु, ग्याः धाइ। थौंकन्हय् मसानय् अथे खः ला? मसानय् न्ह्यःने हे पार्टी प्यालेस हे दइ, न्ह्यागु नं दइ, अन ला न्ह्यागु नं चले जुइ। न्हापा न्हापा जूसा मसानय् वने ग्याः, अन छु छु जुइ धाइ। थौंकन्हय् अथे मखु। थौंकन्हय् न्ह्याथाय् नं छगू मसानय् जुइमा, न्ह्याथाय् नं छगू जग्गा जक दःसां अन पार्टी प्यालेस हे जुइमा, अन न्ह्यागु हे जुइमा, दय्काः मनूतय्सं थःयु लाभयु लागि जक सोचे याइ। व हे जूगु कारणं यानाः अधिष्ठान पारमिता झीसं न्हाचः नं ब्वने धुंकल। न्हाचः नं झीसं दश पारमिता व अधिष्ठान पारमिता ब्वने ब्वन। व हे जूगु कारणं अधिष्ठान क्वातुकेमाः धयाः थ्व बाखं नं कनातःगु खः। अधिष्ठान छगू उदाहरण कायेगु लागि छम्ह मचां एक्जाम बीगु लागि गुलि तक आखः ब्वनी। आः झीसं बिचाः याये, 5 क्लासय् च्वंम्ह मचां आः 6 क्लासया लागि वनेत वं गुलि अधिष्ठान याइ, गुलि मेहनत याइ वं आखः ब्वनाः। आः जि न्यागू क्लासय् खः, जि आः खुगू क्लासया लागि गुलि वं मेहनत याइ, वं गुलि अधिष्ठान याइ। तर व अधिष्ठान गुबलें गुबलें वयु नं छगू निगू एक्जामय् फेल जुल, वयु अधिष्ठान ला स्यन नि। आः झीपिं लच्छियंक ब्याहारया बाखं न्यं वयाच्वन, गुलिं छन्हु मवः, गुलिं निन्हु मवःबलय् का जि ला छन्हु वने मखन, जिगु अधिष्ठान ला स्यन जुइ नि। व हे जूगु कारणं झीसं छुं ज्या याइबलय् झीसं बांलाक क्वातुक छगू बांलाक यायेमाःगु जुयाच्वन अधिष्ठान। अले व थें नं तुं पारमिता नं पूवंकेमाःगु जुल। अधिष्ठान ग्वःगु दु धाइबलय्, पारमिता ग्वःगु दु धाइबलय् दश पारमिता, दान, शील, नैष्कर्म्य, प्रज्ञा, वीर्य, क्षान्ति, सत्य, अधिष्ठान, मैत्री, उपेक्षा। ग्वःगु पारमिता दु? 10गू। 10गुलिं नं आः जिं छुकी क्वनु खः, आठवटा खः अधिष्ठान। व हे जूगु कारणं झीसं नं अधिष्ठान यायेमाः कि जिं थौंनिसें मखु खँ ल्हाये मखु धयाः, व नं छगू अधिष्ठान खः नि। व जक मखु, झीसं थौंनिसें सुरापान याये मखु धयाः, व नं अधिष्ठान याःसा व नं अधिष्ठान यायेगु खः। तर अथे मखु, झीसं ला पञ्चशील ला काइ, तर बिहारय् वयाः पञ्चशील काइ, हाकनं पिने वने लाय्, गनं वने लाय्, पञ्चशील ला ल्वः हे मनी नि ला। ल्वःमनी मखु ला? ल्वःमनी नि ला। छिनीकेगु लागि जक जुल का व चाहिँ। छिनीकेगु लागि। छिनीकेगु लागि मखु कि झीसं यायेमाः कि जिं थौंनिसें सुरापान याये मखु धयाः अधिष्ठान यायेमाः। अले जक अधिष्ठान क्वातुइ का। नत गन क्वातुइ अधिष्ठान ला? बिहारय् वल, एकछिन जक सिल का। व हे जूगु कारणं झीसं अधिष्ठान जक धयाः मज्यू, झीसं न्ह्यागु नं चिज, छुं चिज जि थ्व याये धयाः धाल ला चाहिँ मनं म्हुतुं जक मखु कि मनंनिसें यायेमाः का। अले तिनि छुं चिज यात ला व क्वातुक पूवनी। नत भगवान बुद्ध नं, भगवान बुद्ध जुइ न्ह्यः नं वसपोल अधिष्ठान छु धाइ? बोधिसत्वपिन्सं नं गुलि अधिष्ठान यानातःगु दु ले, मखु ला? सारा संकल्प लक्ष्य व दक्व अधिष्ठान यानाः तिनि ला भगवान बुद्ध जूगु खः नि। नत ला गन जुइ फइ धया। दक्वस्यां नं झीसं ला, झीपिं धाइपिं सामान्य मनूपिं खः। अधिष्ठान याये मफुसां झीसं छगूसां पञ्चशीलय् नं छगूसां जक अधिष्ठान याःसां झीत उकिं नं प्रतिफल ला दइ नि। व हे जूगु कारणं झीसं नं थौंनिसें नं गुबलेंनिसें जूसां झीसं का जिं थ्व ज्या याये मखु, मखु खँ ल्हाये मखु धयाः नं अधिष्ठान याये फु नि, मफु ला? फु ला? व हे जूगु कारणं यानाः आः झीसं थ्व बाखं नं छु थुइका काये फुत ले? अधिष्ठान ला धाल, संकल्प याये माल नि, जिं थ्व चिज याये मखु, जिं मखु चिज याये मखु धयाः जक मजिल नि, जिं याये मखु धयाः क्वातुक धाःसा जक अधिष्ठान जुइ ला। व हे जूगु कारणं यानाः आः जिं यक्व ताःहाकः ला कने मखु, थ्व हे धयाः भवतु सब्ब मङ्गलम्। नमो तस्स लोकहितस्स तथागतस्स। श्रद्धावान बोधि टेलिभिजन स्वयाच्वनादीपिं बिज्यापिं सकल श्रद्धालु उपासक उपासिकापिं, गुंला गुणिला लच्छियंकया सद्धर्म सम्बन्धी उपदेश झीसं छन्हु निन्हु धाद्दां थौं क्वचाय्केगु धुंकेगु दिं, गुलिं स्वयम्भूवना, गुलिं चोभार, गुलिं नाला, गुलिं गन, गुलिं गन, थथःगु श्रद्धा आस्था कथं झीपिं गुंला धर्म यायां न्ह्यानाच्वना। धर्म संस्कृति गुकैत कःघागां नखःचखः धाधां आखिर झीपिं नं सकलें सकलें फुना वनाच्वनापिं, बिस्तार बिस्तारं बाज्यः वनाच्वनापिं, ज्याथः ज्याथि जुया वनाच्वनापिं खःसा गुँला लच्छियंकंया गुगु सद्धर्म देशना झीसं न्यनेकने याना। वास्तवय् भगवान बुद्धं कना बिज्याःगु अनित्य, दुःख, अनात्म गुगु शिक्षा धकाः धाइ, गुगु झीसं धइथें मरु परिवर्तनशील खः, व फुक्कं दुःख खःसा, गुगु दुःखयात झीसं थःगु इच्छा अनुसारं न्ह्याना मच्वनीगु, थःम्हं धइथें मरु, अले उकियात झीसं थ्व संसारयात हे अनित्य, दुःख, अनात्म भाःपियाः थः धइगु मरु धइगु स्वभावयात झीसं कःघानाः न्ह्यानाच्वनीगु व स्थिति नं दइच्वन खःसा, भगवान बुद्धं कना बिज्याःगु उपिं उपदेशत गुगु शिक्षा खः, जीवनोपयोगी सन्देश, जीवनयात सुथां लाकेया निंतिं, परिमार्जन व परिष्कृत यानाः न्ह्याकेया निंतिं मदय्कं मगाःगु व शिक्षा खःसा, उपिं शिक्षायात झीसं लच्छियंकं विहार विहारय्, बाहाबही, त्वाःत्वाः, ननी, चोक, टेलिभिजन, एफएम, अनेक विधि प्रविधि मार्फतं थौं झीसं न्यनेकने यानाः थःथःपिनिगु जीवनय् सुख शान्तियात छुगु कथं भय्बीके फइ, मन यंके फइ, थ्व हे झीसं शिक्षा कयाच्वनागु खः। आखिर बुद्ध शिक्षायात झीसं कःघाना वनेबलय् थःथःपिन्सं यायेमाःगु व कर्तव्य, व दायित्व, उत्तरदायित्वयात झीसं वहन मयासें मज्यू। खालि फुक्कं फलानाम्हं यानाबी, धिस्काम्हं यानाबी धकाः ढुक्क जुयाः ल्हाःप्वः जक चिनाः उकिं नं खेँ थ्वइ ला कि मथ्वइ, थ्व तसकं विचारणीय पक्ष खः। अय्‌जुयाः भगवान बुद्धं बरोबर झीत कना बिज्याइ, तुम्हेहि किच्चं मातव्यम्, अक्खातारो तथागता, पटिप्पन्ना पमुक्खन्ति, जायिनो मारबन्दना। ज्या ला स्वयं झी थःथःपिन्सं यायेमाः। बचा धिकाःम्ह मचायात, तातार तितिनाः न्यासि वनेसःम्ह मचायात जूसा ल्हाः ज्वनाः न्यासिके यंकी। छगू निश्चित गन्तव्यय् झीपिं थ्यंकः वनी, लक्ष्य प्राप्तया निंतिं झीपिं न्ह्यानाच्वनी, तर तःधिकः जुइ धुंकाः व सम्भव जुइ मखु। अय्‌जुयाः भगवान बुद्धं नं जि छम्ह लँपु क्यःमि खः, मार्गदर्शक खः, पथप्रदर्शक खः, अले व निर्वाण तक थ्यंकः वनेत स्वयं झी थःथःपिन्सं हे प्रयत्न यायेमाः। थःपिनिगु जीवनय् वइगु गुलि नं भय, विघ्न, बाधा, पंगः, कचिंगः, व फुक्कयात चीकाः झीपिं न्ह्याःवनेगु व साहस झीसं यायेमाः। व साहसया निंतिं आखिर मनयात झीसं चिफय्‌केमाःगु जुयाच्वन। अनं थनं न्ह्यावय्‌कथं झीसं खँ ल्हाःसां नं आखिर मनयात थातय् तयेमाःगु हे खँ वइ। अय्‌जुयाः भगवान बुद्धं सति स्मृति प्रस्थान सूत्र अन्तर्गत वसपोलं गुगु प्यंगू ईर्यापथ धकाः झीसं धयाच्वना, गते, स्थिते, निसिन्ने, व थें तुं जागरिते, भासिते धकाः धयाच्वना थें तुं, चाहे झीपिं फ्यतुनाच्वँ, चाहे झीपिं जुयाच्वँ, चाहे झीपिं दनाच्वँ, चाहे झीपिं ग्वतुलाच्वँ, ग्वतुले धुंकाः हाकनं म्हुतुप्वाः चाय्‌की, थुकथं झीगु दिनचर्या न्ह्याइ, तर अन काये कायानुपस्सी, वेदनासु वेदनानुपस्सी, चित्ते चित्तानुपस्सी, धर्मे धर्मानुपस्सीया रूपय् थ्व गुगु प्यंगू स्मृति प्रस्थानयात झीसं बांलाक कःघानाः जीवनयात सुथां लाकाः न्ह्याःवनेगु व सोच, उकथंयागु अवधारणा, उकथंयागु चिन्तन, उकथंयागु झीके मनन यायेगु व क्षमता क्वातुया वन धयागु खःसा मनयात झीसं थातय् तये फइगु जुयाच्वन। मन थातय् लात, व मनयात शमन यायेमाः, दमन यानाः न्ह्यायेमाः धकाः तथागतं झीत बार बार कना हे च्वना बिज्याःगु दु। अय्‌जुयाः धम्मपदय् वसपोलं बरोबर आज्ञा जुया बिज्याइगु खः, चित्तं दन्तं सुखावहं, चित्तं गुत्तं सुखावहं। सुनां मनयात थःगु बसय् तइ, नियन्त्रणय् तइ, थःगु काबुइ तइ, चित्तयात नियन्त्रण यानि कि कन्ट्रोल मेकानिजम कथं सुनां न्ह्याकी, अले वं थःत भाःपी फु अवस्था दइ। चाहे झीगु मन धकाः धइगु यचुपिचु जक जुयाच्वनी धकाः छुं ग्यारेन्टी नं मरु। थ्व मन गुबलय् गुखे स्वइ, गुबलय् गुखे स्वइ, अले व मन धकाः धइगु फसं गय् च्वनी यः, पिनेगु आलम्बनयागु कारणं यानाः सुनानं झीत क्वखं न्हाय्पं यंकल जक धइबीमाः झीपिं हुतुत्त ब्वाँय् जुइगु व प्रवृत्ति झीके दइच्वनी। अय्‌जुयाः थ्व मनयात चीगु शिक्षा धकाः धइगु बुद्ध शिक्षा खः। मनयात थातय् तयाः न्ह्यायेगु शिक्षा धकाः धइगु बुद्ध शिक्षा खः। गन कि झीसं आचरण शुद्धि कथं कायिक, वाचसिक, व थें तुं मानसिक शुद्धिकरणया ज्याखँयात नं झीसं बांलाक कःघानाः न्ह्यायेगु व चेतना, व स्मृति, व सजग व सतर्कता, सावधानीपूर्वक न्ह्यायेगु व भावना झीके दत धयागु खःसा झीपिं न्ह्याम्ह न्ह्याथाय् च्वं अन याउँक न्ह्याये फु अवस्था दु। थुकथंयागु अवस्थायात न्ह्यचीकेया निंतिं भगवान तथागत शास्तां कना बिज्याःगु गुपिं उपदेशत दु, उपिं उपदेशयात न्यनेकने यायेगु कथं चाहे गुंला धकाः धा, चाहे मेमेबलय् झीसं गुगु न्यनेकने याना वइच्वनागु दु, सुणाथ, धारेथ, चराथ धम्मे धकाः धाइ। गुगु धर्मयात झीसं न्यनेकने याइ, उकियात धारण यानाः अले आचरणपाखे नं झीपिं न्ह्यायेगु व कुतः झीसं ब्याके फत धइगु खःसा जीवन रूपी स्वां ह्वः थें तुं सुख सञ्चार जुइ, जीवनय् याउँक झीपिं न्ह्याये फुपिं जुइगु जुयाच्वन। मखु ला धइगु खःसा फसं गइ थें तुं, न्हाचः दइ थें तुं थ्व जीवन पिने स्वयेबलय् ला याउँसे च्वं, बांलाइसे च्वं, फकंया हलय् लः तिकि ननाच्वनीबलय् तापाकं स्वयेबलय् गथे हिरा तल्के जुइ थें तुं तल्के जुयाच्वनीगु खः। तर फसं गल, फय् वल धइगु खःसा हुलिहुलिं सनी थें तुं झीत नं थीथी कथंयागु इन्द्रियद्वारं गुबलें मिखाय् फय् वइगु व फसं झीत गु चाहिँ नि उखे ला थुखे ला यानाबी, गुबलें न्हाय्पनं फय् वइ, गुबलें न्हासं फय् वइ, गुबलें म्हुतुं फय् वइ, गुबलें शारीरिक अंग प्रत्यंगं फय् वइ, गुबलें मनं फय् वइ। थुकथं फसं फसं जक गयाः झीपिं हुलिहुलिं हुलिहुलिं सनाः झीपिं न्ह्यायेगु, उकियात झीसं बांलाक चाय्का वने फु अवस्थायात बांलाक क्वातुक कःघाये निंतिं हे तथागतं जीवनयात सफलतापूर्वक न्ह्याकेया निंतिं गु सूत्र फर्मुला वसपोलं कना बिज्याःगु खः। व धकाः धइगु रथोपम सूत्रय् लिधंसा कयाः धायेगु खःसा आखिर शमन दमन यानि कि झीसं थःत थःम्हं म्हालसाल याना वने फु अवस्था दयाच्वनेमाःसा जीवनय् नं थःगु उमेर, परिस्थिति, परिवेश अनुसारं नसा त्वसा गु चाहिँ नि झीसं गु च्वनेगु थाय् बाय् लगायत नं झीसं छुगु कथं आहार व्यवहारयागु व्यवस्थापन यायेगु खः। उलि जक मखु, झीसं जागरुक जुयाः, जागरणशील जुयाः नं झीपिं न्ह्यानाच्वनेमाःगु अवस्था दु। थुकथं चाहे झीपिं नियन्त्रित जुयाः शमन यानाः थःत थःम्हं सम्हालय् यानाः गु आत्मनियन्त्रण यानाः न्ह्याइपिं जु, चाहे नसा त्वसा आहार विहारयात कःघानाः जु, चाहे झीसं जागरुक जुयाः न्ह्यायेगु धकाः धा, आखिर जीवनय् सुथां लाकेगु उपाय मालेत हे खः। जीवनयात झीसं सुख शान्तिपूर्ण तवरं न्ह्याकेत खः। अन झीपिं समर्पित जुइमाःगु अवस्था नं दु। समर्पण धकाः धइगु धर्मय् च्वंसां, कर्मय् च्वंसां, न्ह्याम्ह न्ह्याथाय् वंसां नं व नं तसकं हे अपरिहार्य आवश्यक जुयाच्वनीगु जुलसा थ्व हे समर्पित रुया न्ह्यायेगु गुकैत संकल्प धकाः, अधिष्ठान धकाः झीसं धइच्वनासा थौं नं अधिष्ठानपूर्वक झीपिं संकल्प सहित गुंला धर्मयात झीसं कःघाना च्वना। थ्व छगू सांस्कृतिक धरोहर खः, सांस्कृतिक पर्व खः, धार्मिक पर्व खः। थुकियागु मर्मयात झीसं जोगय् याना वने फु व अवस्था दत। अले थुगु धर्म, कर्म बियाच्वंगु व सन्देशयात झीसं न्हिथंयागु जीवनय् नं छ्यलाबुला याना वने फुगु व अवस्था दत धइगु खःसा परिवारय् नं शान्ति दइ, समाजय् नं सुख शान्ति दइ, देशयात नं झीसं छगू सुव्यवस्थित रूपं सुशासनयात ग्यारेन्टी बीगु कथं थःथःपिन्सं यायेमाःगु कर्तव्य जिम्मेवारीयात भाःपिया वने फत धइगु खःसा थ्व नं सम्भव जुयाच्वनीगु जुयाच्वनसा आखिर धर्म धाःगु खँ झीसं न्यनेकने याः थें तुं धर्म मान्य जक जुइगु मखु, धर्मले भन्ने नं झीसं कुरा मान्य जुइगु कथं उकैत स्वीकार यानाः न्हिथं जीवनय् सुथां लाकेगु कथं थःथःपिन्त म्हसीकेगु कथं थःगु ज्याखँयात थःथःपिन्सं यानाच्वनागु कर्मयागु मूल्यांकन, उचित मूल्यांकन यानाः झीपिं न्ह्याये फु व अवस्था दत धइगु खःसा अले सुनमाथि सुगन्ध जुइ। अय्‌जुयाः बांलाःगु ज्यां झीत भिं याःसा भिं जुइ, मभिं याःसा मभिं जुइ, छु गज्याःगु पुसा पी, पुसा प्यू अनुसारं झीत फल सइगु खः। अय्‌जुयाः भगवानं तथागतं आज्ञा जुया बिज्याकथं यादृशं वपते बीजं तादृशं हरते फलं कल्याणकारि कल्याणं पापकारि च पापकं। गज्याःगु पुसा पीगु खः, फल अज्याःगु हे सइगु खःसा व पुसा अनुसारं फल सइ जक धयाः झीपिं ढुक्क जुयाः च्वनाः नं छुं अन फल सइ ला कि मसइ व ग्यारेन्टी मरु। व पुसायात बांलाःगु भूमि यंकाः झीसं बांलाःगु मलिलो क्यातुसे च्वंगु चाय् यंकाः पिनाबी फु अवस्था दयेमाः। पी धुंकाः नं झीसं लः बांलाक बी फय्केमाः, लः यक्व बियां जक नं मज्यू। उकियात ठिक्क मात्रां हजारिं लः बीमाल, अले तिनि वं हा काइ, अले बुँ ह्वइ, स्वां ह्वइ, फल ज्वाँय् ज्वाँय् सइगु खःसा कर्मयात नं झीसं थुकथं भिं याःसा भिं जुइ, मभिं याःसा मभिं जुइ धइगु मूल्य मान्यतायात झीसं कःघात धइगु खःसा मिथ्या दृष्टिं झीपिं जोगय् जुयाः सम्यक दृष्टियात झीसं कःघाना वने फु अवस्था दइ। मखु ला धइगु खःसा जु जु जुइ, लु लु ने, यःयःथे यानाः जुइ धकाः, यःयःथे सनाः जुइ, छन्हु सी मानि म्वायेति धकाः झीसं न्ह्यात धइगु खःसा यावत् जीवत् सुखं जीवेत् भस्मीं भूतस्य देहस्य पुनरागमन कुतः। उलि जक मखु, अझ ऋणं कृत्वा घृतं पिबेत् धकाः धाइ। हला, थ्व जीवनयात झीसं बांलाक थुइका कायेगु व कोसिस मयासें न्ह्याम्हस्यां न्ह्यागु याःसां ज्यू धकाः कर्मवादी शिक्षायात हाकुतिनाः न्ह्यात धइगु खःसा मोज यायेगु, मस्ती यायेगु, ऋण कयाः तन्न घ्यः त्वनाः सिनावनेगु, सित मन्त फुत धकाः अले उकथं जक मनय् तल धइगु खःसा कर्म सुधारपाखे झीपिं न्ह्याये फइ ला कि मफइ, थ्व छगू विचारणीय पक्ष खः। अय्‌जुयाः थौं झीसं गुलि नं गुणधर्म देशना अन्तर्गत थीथी कथंयागु उपदेश न्यना, चाहे परिति शिक्षा कथं तथागत शास्त्रयागु सैद्धान्तिक शिक्षायात झीसं न्यनेकने याना, चाहे उकियात व्यावहारिक रूपं छ्यलाबुला याना वनेमाः धकाः प्रतिपत्ति शिक्षायात झीसं कःघाना, चाहे झीसं उकियात थःथःपिनिगु जीवनय् अनुभूति प्राप्त यायेगु कथं एक्सपेरिमेन्टलया रूपय् अनुभूति ज्ञान प्राप्त यायेगु कथं झीसं न्ह्या। आखिर मदय्कं मगाःगु शिक्षा धकाः धइगु थ्व परियत्ति, प्रतिपत्ति, पटिभेद शासन खः। गन झीसं व विवेक बुद्धि प्रज्ञायात छ्यलाः नं अन श्रुतमय ज्ञान, चिन्तनमय ज्ञान, प्रज्ञागु भावनामय, भावितामय प्रज्ञायात नं कःघाना न्ह्याये फु अवस्था दत धइगु खःसा अले झीगु जीवनय् खँय् थ्वइ, झीगु जीवन फ्रुटफुल जुइ, झीगु जीवन फलिफाप सिद्ध जुइ। गथे न्हाचः झीसं न्यना थें तुं भगवान बुद्धं ला झीत लँपु हे जक क्यनीगु खः। वसपोलयागु शिक्षा धकाः धइगु नं झीत मार्गनिर्देशन, पथ प्रदर्शन हे जक खः। तर लँपु बांलानाः जक मज्यू, व बांलाःगु लँपुयात सदुपयोग यानाः व लँपुइ जुइ सय्‌के माल, व लँपुइ जुइ सय्‌के माल, न्ह्याये फय्‌के माल, बांलाक झीपिं न्यासि वने फुपिं जुइ फय्‌के माल। अले जक तथागतं मग्गानट्ठङ्गिको सेट्ठो सच्चानं चतुरो पदा धकाः वसपोलं आज्ञा जुया बिज्याकथं लँपु ला यक्वं दु, तःपु लँपु, चिपु लँपु, गल्ली बाचन थौंकन्हय् हाइवे, फ्रीवे धकाः धाइ। आखिर झीपिं निश्चित गन्तव्यय् थ्यंकः वनेया निंतिं, आध्यात्मिक सुख शान्तियात प्राप्तिया निंतिं तथागतं कना बिज्याःगु अष्टाङ्गिक मार्ग थ्व तसकं हे च्वइहंगु मार्ग, थ्व तसकं हे झीत आदर्शगु लँपु, थुकियात जीवनोपयोगी सन्देशया रूपय् गुगु तथागतं कना बिज्याःगु शील समाधि प्रज्ञा अन्तर्गतयागु लँपु, सम्यक दृष्टिंनिसें कयाः सम्यक समाधि तकयागु लँपु दु। व च्याका लँपु अरियो अट्ठङ्गिको मग्गःयात झीसं नं नालाः थःथःपिनिगु जीवनय् छ्यलाबुला यानाः झीपिं न्ह्याये फत धइगु खःसा थ्व जीवनयात झीसं सुख शान्तिपूर्वक न्ह्याके फइ। थ्व जीवन, वर्तमान जीवनयात झीसं महत्त्व बियाः न्ह्याये फुगु अवस्था दयेमाः। वर्तमान धकाः धइगु थ्व प्रेजेन्ट लाइफ धकाः धाइ। थ्व वर्तमान जीवनय् झीपिं सुख सी फत धइगु खःसा कन्हय्या भविष्य सुनिश्चित जुइगु अवस्था दइ। अय्‌जुयाः तथागत शास्त्रं भद्देक रत्त सुत्तय् थ्व वर्तमान जीवनयात बांलाकी, बांलाकी धकाः छाय् झीसं सुनानं यमराजलिसे झीसं सम्झौता याना वइगु मरु, कन्हय् छु जुइ, गय् जुइ, सुनानं धाये फुगु अवस्था मरु। अचिन्तितम्पि भवति, चिन्तितम्पि विनस्सति। सोचे याना कथं मजुइगु, सोचे याःगु कथं जक जुइ धकाः ग्यारेन्टी मदुगु जीवन अनिश्चित खः। अनिश्चित जीवनय् छगू यां छगू जक सुनिश्चित धकाः धइगु व ला मृत्यु खः। व मृत्यु मवतले झीसं थःथःपिं सजग व सतर्क जुयाः आखिर थःथःपिन्सं यायेमाःगु कर्तव्य, जिम्मेवारीयात झीसं गय् याना फु, उकथं झीसं पूवंकेगु यायेमाः। थुकथं छलपोल छिकपिन्सं चाहे गुणधर्म धकाः धाः, मेमेगु कथं झीपिं न्ह्यानाच्वँ, आखिर दाता उपासक उपासिकापिनिगु श्रद्धा व आस्थां गथे धर्म पुजाया रूपय्, जलपान दानया रूपय्, अष्टपरिष्कार दानया रूपय् वा मेमेगु कथंयागु दान दातव्य कथं हे थुकथंयागु ज्याझ्वः धर्म प्रचारया ज्याखँ, धर्म देशनाया ज्याखँ न्ह्याइगु खः। हस्तेलय् हंस्ते यानाः छपा ल्हातं ताली बजय् जुइ मखु। भन्ते गुरुमांपिन्सं उपदेश कना बिज्याः थें तुं वा झीसं उपदेश न्यनेत ह्वःताः चूलाइबलय् उकियात उचित व्यवस्थापन याये निंतिं दाता उपासक उपासिकापिनिगु नं उलि हे महत्त्वपूर्ण भूमिका दइच्वनी। अय्‌जुयाः दातापिं नं जय जुइमा, दातापिनिगु नं समृद्धि जुइमा, दाता उपासक उपासिकापिनिगु नं गु जय जुल, कल्याण जुल धइगु खःसा शासन उन्नति जुइ, अभिवृद्धि जुइ। अय्‌जुयाः सकल दातापिं, सकल भन्तेपिं, गुरुमांपिं, सकल झी बुद्ध धर्म सम्बद्ध झी सकसिनं थथःगु धर्म संस्कृतियात म्वाका तये निंतिं, उकियात झीसं थथःपिनिगु जीवनय् छ्यलाबुला यानाः न्ह्याका तये निंतिं झीसं थथःपिन्सं यायेमाःगु कर्तव्य, चाहे धार्मिक रूपं, चाहे सांस्कृतिक रूपं, चाहे पर्वया रूपं थुकियात गु न्ह्याकाच्वनागु दु, उकी झीसं बांलाक जिम्मेवारीपूर्वक उकियागु मर्मयात ल्वःममंकुसे मर्मयात नं कःघानाः झीपिं न्ह्याये फुपिं जुइ फयेमा। अले जक जीवन सुथां लाइगु खःसा जीवन सुथां लाकेत, जीवनयात सफलीभूत याये निंतिं, जीवनयात सार्थकतापाखे न्ह्याकेया निंतिं थुकथं हे बुद्ध शिक्षा गुकियात झीसं ईब्यः अनुसारं न्यना वनाच्वनेगु थ्व तसकं हे बांलाःगु पक्ष खःसा गुगु सुखा सद्धम्म देसना धकाः गुगु तथागतं आज्ञा जुया बिज्याकथं, चाहे झीसं बोधि टेलिभिजन स्वयाः उपदेश न्यनाच्वँ, चाहे झीसं फेसबुक मार्फतं उपदेश न्यँ, चाहे सफू ब्वना, चाहे गनं वनाः झीसं उपदेशयात आत्मसात या, आखिर सुखा सद्धम्म देसना, यानि कि सद्धर्म रूपी उपदेश न्यनेगु धकाः धइगु थ्व झी सकस्यां निंतिं सुखकर विषय खःसा, तथागतं कना बिज्याःगु उपिं जीवनोपयोगी सन्देशयात थथःपिनिगु न्हिथं जीवनय् झी सकसिनं छ्यलाबुला नं याना वनेगु कुतः यायेमाः। व मनस्थिति, व मानसिकता झीके दयेमाः। अले मन बल्लात, इच्छा शक्ति बल्लात, will power दत धइगु खःसा झीगु गुगु आत्मविश्वास खः, गुगु कन्फिडेन्स लेभल खः, व नं हाइ जुइ। अले झीपिं लक्ष्य प्राप्तिया पाखे न्ह्याः वने फइ। थुकथं झी सकलें सकलें मार्ग ज्ञान, मार्गफल प्राप्तिया लँपुइ न्ह्याये निंतिं झीके अटल श्रद्धा, विश्वास, आस्था नं उलि हे क्वातुक झीसं कःघाना तयेमाः। थुकथं थथःगु श्रद्धा, आस्था, विश्वासयात कःघानाः झी सकलें सकलें मार्ग ज्ञान, मार्गफल प्राप्तिया लँपु, सोतापत्ति, सकृदागामी, अनागामी, अरहतया लँपु तकयात बांलाक झीसं कःघानाः झी सकलें सकलें न्ह्याये फुपिं जुइ फयेमा। अन्ततो गत्वा सकस्यां जय जुइमा, भिं जुइमा, सकस्यां कल्याण जुइमा धकाः दुनुगलंनिसें मंगल मैत्रीपूर्ण आशिका सहित गुँला धुंकेगु पर्वया दिं खुन्हु थुगु उपदेश गुँला धुंकेगु कथं हे कनाच्वनागु जुलसा हाकनं छकः छलपोल छिकपिं सकसितं हे बोधि टेलिभिजन परिवार सहित सकसितं हे कल्याण जुइमा धकाः कामना सहित थुकथंगु सकारात्मक धार्मिक ज्याझ्वःयात झी सकसिनं न्ह्याकाः च्वने फु अवस्था दयेमा, अझ परिमार्जित व परिष्कृत रूपं न्ह्याके फुगु व ज्याखँयात नं झीसं उदात्त चित्त भाव सहित न्ह्याये फु अवस्था दयेमा धकाः मंगल मैत्रीपूर्ण आशिका सहित शोको रोगो विनस्सतु कामना सहित थुगु उपदेश थन हे क्वचाय्के। भवतु सब्ब मंगलम्।